अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अब्दअल अफ़लाक वल अर्दीन वस्सलातु वस्सलामु अला मन काना नबिय्यन व आदमु बैनल माइ वत्तीन वाला आलिही व अस्हाबिही अत्तय्यिबीन अत्ताहिरीन अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वज़क्किरुहुम बिअय्यामिल्लाह सदक़ल्लाहु मौलानाल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन वक़ाल नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्न मसली व मसलुल अंबिया'i मिन क़ब्ली कमसलि रजुलिन बना बैतन फ़अजमलहु व अहसनहु इल्ला मौज़िअ लबनतिन फ़ी ज़ावियतिन फ़जअलन्नासु यतूफ़ून हौलहु व यतअज्जबून लहु व यक़ूलून हल्ला वुदिअत हाज़िहि लबना क़ाल फ़अना हाज़िहि लबनतु व अना ख़ातमुन नबिय्यीन औ कमा क़ाल नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शानि हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबिय्य या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन अदद मा तुहिब्बु व तर्दा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन अदद मा युहिब्बुहु व यर्दा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन अदद मा ज़करहु ज़ाकिरून व अदद मा गफ़ल अन ज़िक्रिहिल गाफ़िलून अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। जय्यद उलमाए किरामो द अल्लाह द अज़ीम किताब हाफिज़ानो द नबी सलातो वस्सलाम मद्दाहानो और द खूब पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द मिनी और द मोहब्बत न डको आवामो मलगरो मुसलमानानो अल्लाह जल्ल जलालुहुमो दगा मोहब्बत दुनिया की द मदीने मुनव्वरे
او په آخرت کې د اعلی جنت د جنت الفردوس ته حاصلولو سبب وګرځي. معززو زه خو تقریر ته ذهنن تیار نیم، کله کله مجبوریت شي. د دې ملګرو ډېره تمنا وه ما ته ځان ډېره خوادې خوا که خو مزه یې ونه کړه. نو دا ستاسو فن نه دی، دام یو فکر او یو ذهن غواړي. زه بله مسله کې راغلی یم او دې ملګري دی الله خوشحاله کي، دوی د مینې او د محبت اظهار کوي. نو د دې متعلق چې د دې مجلس تعلق او نسبت د محمد رسول الله صلی الله علیه وسلم سره ده، یو خبره به درته وکم او لنډه، بیا مفتی صاحب به انشاءالله مفصل بیان کوي. معززو په الله یقین وکئ، دا وطن چې آباد دی دا د دې میلادونو برکت. سبحان الله. دا الله جل جلاله د پیغمبر سره چې چا مینه کړې ده، اوران کورونه الله آباد کړي، آبادو ته ترقی ورکړې ده. هغه انسانان چې چا به نوم نه اغسته خو چې د الله د پیغمبر سره ربط راغلی، دنیا کې یاد شوي دي او قیامت پورې خلق نمونه یادای. دا د دې محبت او د دې مینې برکت. د خپل پیغمبر سره محبت پکار دی په هر طریقه چې وي. من داسې زمانه کې راغلی یو، دنیا داسې گیر کړی یو چې د پورا مال قربانۍ نوتلی و نرانه فاروق جوړیږي رضی الله تعالی عنہ، نرانه صدیق جوړیږي رضی الله تعالی عنہ. صحابه چې څومره دي دوی ته لقب د رضی الله تعالی عنہ ځکه ورکړی شوی چې د الله د پیغمبر سره مینه کړې. صحابه چې د خپل پیغمبر سره کم محبت کړی، د هغې تلقین ورته د الله نبی نه دی ویلی. اگر ته یو نکته وایم، صحابه چې د الله د پیغمبر سره کومه مینه کړې ده، د هغې امر او تلقین او ښودنه ورته د الله نبی نه ده کړې. عباداتو ښودنه شته، دا فرض دی، دا واجب دی، دا سنت دی. عبادات چې څومره دي، سار به مونځ کوئ، ماسپښین به مونځ کوئ، مازدیګر به کوئ، ماښام ماخوستن د جمعې اختر روژې زکات حج، دا چې صحابه کړي دي نو د الله د پیغمبر په فرمودې کړي. خو چې کم خاص محبت کړي نو هغه په خپل طبیعت کړی دی، د الله نبی ورته نه دی ویلي. دی ورته ویلي دي چې د الله د پیغمبر سره محبت پکار دی.
ख्वागुई ची कम खास मोहब्बत करे दे अरे पखपल तबीयत करे दे द मोहब्बत बाप दा खुलो दे देखे पर आखिदा तासो उलमाओ नवरीदली दे रसूलुल्लाह मुबारक पे ग़ज़वे तबूक के द चंदे ऐलानुक का फिक्र मुकड़ई चंदा लग सिस्तवाई मंगो तासो जुमात के चंदा चिरा गुंडो दखपल जरूरत रुपई खो पके ना चाओ चंदा वयम देता चे खलक द जरूरत ना कम ज्यादा माल वरसरा दे चे आगा पके वाच अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु द रसूलुल्लाह मुबारक ऐलान वरेदो लक्ष्य रवल द अल्लाह द पैगंबर फरमूदा खुद खपल कोर तूल माल रवल द अल्लाह द पैगंबर सर मोहब्बत दावरत द अल्लाह पैगंबर नो फरमाइली चे अबू बकरा दखपल कोर टोल माल रावड़ा टोल माल चरोड़ा दाला पैगंबर वर्तदाव नवेल वे न फरमाइल अबू बकर जमाना हुक्म ना फरमानी दे उकरा मां उस्ती चंदना और का टोल माल रावड़ा बल्कि द अल्लाह पैगंबर द खुशाली इजहार करी वर्तवाई व अबू बकरा अल्लाह फरमाई जदर नाराजी मा अबू बकरा चित्तमा नाराजी कना चंदई चरावड़ा रसूलुल्लाह मुबारक तो फरमाई कुर्बान तोल माल मेरा वड़े खोयो तपोस को मां कि अल्लाह बरा नाराजी कना जिब्रील अलैहिस्सलाम रागे वह तभी फरमाइल अल्लाह फरमाई अबू बकर ज़को राजी मा खुस्ता तपोस को तरा नाराजी कना दा मर्तबा प मोहब्बत में लाओदा प इबादत ना इबादत खुबासिम के अखु जिम्मेवारी दा उमर फारूक से निम माल रावड़ा यवी बीबी यव गुटा रावड़ा रसूलुल्लाह मुबारक ची कुलोर करा पानी के दागा बीबी जुल्फ मुबारक वे वर्तवेल दादे वजह वे कुर्बान कोर के में इसलो खुमा दसल जुल्फे उखरेले मावेद अल्लाह पैगंबर बा ददी विख्तोना दयो साबी द उख मुहार जोड़ की दावरत द अल्लाह पैगंबर नो वेली कच्चा कर चंदन नुसर उखराए खुच मोहब्बत होकर बगैर फरमूदी द अल्लाह नबी तरह खुशाल शो खफा न शो ज़िक्र द मोहब्बत बा दा वासिअ दे यवी बीबी वड़ू के माशुम रावस्तो वह तरी दा वाला वही पति बसा होता कुर्बान चिकन बरबाने काफिर गुजार कई या कचे राजी
माशूम और मखामख कवा ददी दराज कार अखला अल्लाह पैगंबर त्रिना अगर माशूम व अनगस्त वापस को खुदे वर्तो न च दादे वाले उखड़ो दा खुदर तमानो वीली सोच चा सर मीना कई आगा महबूब दे आशिक ता दमीनी तफसील न कई मंगो तास चाकर मिलमानुशु मिलमा कोर वाला तनवाई चिछे पखे कतोरे वर्षा मटई रौड़ा वर्षा रसगोली रौड़ा बिस्तरा रौड़ा बालख रौड़ा कठ रौड़ा मेज रौड़ा चरग हलाल का गल हलाल का खुचदी कुर्बत सुमर मिला उकड़ा द मिलमत फरमुदी लगा मिलमत न खुशाल दे उधर आगा पट मोहब्बत कारक सोक तरे न खफकीगी न चिता तखमादा नवीली द दुनिया निजाम द मोहब्बत चूगुरु दावासे अरे मोहब्बत पयोसिस के खास नवे और मोहब्बत पयो खास सिस के अमर मुहताज न दे नोता से जुमात की इमाम त तनख्वाह वर्को मसलन 15,000 उस्ताजी तब जमुन जुमात की इमामती के 5,000 बदर को दा 5,000 च मुक्तदियान इमाम तवर कई दा मोहब्बत न दे दा ख्वागदर तमुस कई और ता और सारा खबर करेगा हो कच्चा शपग जरा वर कड़ी न मोहब्बत दे के न दे इमाम पे खफकीगी का खुशाल की अलग रुपये 15,000 आवे नंदी अजी से शपग जरा राकड़े ढेर मीना का मोहब्बत वाला सड़े दे खबर न 15,000 शवेदा खो मोहब्बत पशपक जरो के दे मोहब्बत 2,000 के दे मोहब्बत 5,000 के दे पखास मारा के मोहब्बत न दे मोहब्बत द इबादत और द तकलीफ न अखवा जिसके रुदा मोहब्बत चाचे इस्तेआदाद जियात हुई मोहब्बत इम जियाती सहाबा मिन डेरवा माल कुर्बान को बची कुर्बान करो कले कुर्बान को वतन कुर्बान को खपल वजूद दे कुर्बान को रसूलुल्लाह मुबारक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यवरज नास्ते सर